कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता विष्णू कोळगेकर. जोयडा तालुको राज्यातलो पहिलो पारंपरिक शेती उत्पादक. कर्नाटकाच्या अर्थसंकल्पात घोषणा. नैसर्गिक पद्धतीत पिकोवच्या कंदमुळाचे कुळार म्हण जोयडा तालुक्याची ओळख. जोयडा तालुक्यात शेतकरी मोठ्या प्रमाणात पारंपरिक शेत करतात. जोयडाचे कंदमूळ हे पारंपरिक म्हणल्यार नैसर्गिक शेताची खरी ओळख. म्हण हांगाच्या पारंपरिक गांवठी पद्धतीन केल्ल्या उत्पादनाक बरी बाजारपेठ मेळोवन दिवसाठी आणि या गांवठी पारंपरिक शेताक प्रोत्साहन दिवसाठी राज्य सरकारान जोयडा हो तालुको राज्यातलो पहिलो पारंपरिक पद्धतीन शेताचे उत्पादन घेवचो तालुको म्हण अर्थ संकल्पात घोषणा केला. कंदमुळा, भात आणि इतर बागायती पिकाचे अजूनही पारंपरिक पद्धतीन उत्पादन घेतात. हांगच्या कंदमुळाक खूप मागणी आसा. जोयडाची मुडली खूप प्रसिद्ध आसा. तेका प्रादेशीक नामांकन म्हणल्यार दर्ज मेळचो म्हण तालुक्यांतल्यान प्रयत्न चलतात. आता राज्य सरकारान पारंपरिक शेत करतो राज्यातलो पहिलो तालुको म्हण जोयडा तालुक्याची अर्थसंकल्पात घोषणा केल्ल्यान पारंपरिक उत्पादनाचो भाग आशिल्ल्या मुडली ह्या नामांकीत आयजी टॅग मेळोवसाठी प्रयत्न शेतकरी संघाक बळगी मेळटले. म्हण येणाऱ्या काळात या शेताक प्रोत्साहन दिवूंक हे पारंपरिक पिकाचे उत्पादन वाडोवसाठी सरकार पारंपरिक प्रामाणीकरणपणाची स्थापना करचो आसा. सरकाराल्या या घोषणेन पारंपरिक शेतीक परत बळगी मेळटले अशें काळी ब्रिगेडचे संस्थापक रवी रेडकर जोयडा हेमी सांगले. जोयडा दांडेलीच्या बडची रस्त्याचेर एक वाघ आणि वाघाले पील प्रवाशाला नजरेक. जोयडा तालुक्याच्या पूर्व भागात येवचे गणेशगुडी दांडेली बडची रस्त्याचेर ब्रेस्तारा दनपारा एक वाघ आणि तेगेले पील रस्तो बंदाळतना दिसून येयले. रस्त्यान वयच्या प्रवाशान तेमगेलो व्हिडिओ आपल्या मोबायलात कैद केलो. जोयडाच्या या भागाच्या वनक्षेत्रात खूप प्रमाणात वाघाचो संचार आसा अशें दिसून येता. कारण परत परत वाघाचे दर्शन जाता. बाकी जनावरांचेर वाघान हल्लो करून इतर जनावरां मर्त केल्ली घटना वर्साक 50 पेक्षा जास्त नोंद जातात. म्हणूनच वाघा संचार परत परत घडतेर आसा. ब्रेस्तारा दनपारा दांडेलीच्यान जोयडा तालुक्याच्या गणेशगुडी काळी न्हंयच्या जलक्रीडेचो आनंद घेवंक वयच्या प्रवाशाक वाघ आणि एक पील रस्तो बंदाळचे दिसून प्रवाशाक आश्चर्य दिसले. तितूंत या प्रवाशान मोबायलात व्हिडिओ चित्रीकरण करून आनंद घेतलो. ये छोटे बच्चे फोन लग जा पलटा के मार करके आता छोटे बच्चे लोग अम्मा बाबा कहाँ हैं लोगे. वाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह. अपन देख लिए शेर, अपन देख लिए शेर. वीडियो निकालो पूरी वीडियो पे छुपाई. तुम रसिक ले लेते. जूम करो तुम गाड़ी आगे ना करो. अरे फोन करो ना. अरे तुम खाओ तरे ओए पागल आता. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां केळी होमाकडी तुळसी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पानां तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट रायकर मेनर कायकिनी रोड कारवार.